आपण माने जेतेबेले घरू बाहरी की यात्रा करूचंती कुआडे जाउचंती अमृत बेला महेंद्र बेला देखिकी जाउचंती ना गोटे कथा मन रखंतु किछि अमृत बेला महेंद्र बेला किछि देखिबा दरकार नहीं बार अनुसार कौन जदि रविवार आपण कुआडे जाउथांती ताले पान खंडे पाटी रे पुरे की यात्रा करंतु नचे जदि पान न खांती पान टिके देखि देकी यात्रा करंतु जदि सोमवार जाउचंती ताले दर्पण देखिकी यात्रा करंतु मंगल हबो मन रखिबे जदि मंगलवार आपण जाउचंती किछि मिठा पाटी रे पकई दियंतु माने चीनी टिके उपचे पाटी रे पकई जांतु जदि बुधवार जाउचंती आपण माने कुआडे यात्रा करूचंती पान मोहुरी टिके खाइकी यात्रा करंतु जदि गुरुवार कुआडे जाउचंती ताले तुलसी पत्र टिके पाटी रे देकी यात्रा करंतु जदि शुक्रवार कुआडे जाउचंती ताले खसा टिके पाटी रे पकई देकी यात्रा करंतु जदि शनिवार कुआडे जाउचंती ताले अदा टिके पाटी रे पकई देकी यात्रा करंतु यात्रा सबु बेले शुभप्रद हबो यात्रा सबु बेले मंगलमय हबो ए 7 बार रे 7टा नियम पालन कले यात्रा केबे अशुभ हबोनी आज्ञा यह पालन कले आपणकर मंगल।